ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుభ్యో నమ శ్రీమాత్రే నమ శ్రీ ఆదివారాహి స్తోత్రం శ్రీ లలితా లలితాపరా భట్టారికాదేవి యొక్క సర్వ సైన్యాధ్యక్షురాలిగా వారాహి మాతను పరిగణిస్తారు ఈ తల్లి ఎన్నో మహిమలు కలది ఈమెను ఈ నవరాత్రులలో సాయంత్రం దీపారాధన చేసి పూజించాలి బెల్లం పానకం నైవేద్యంగా సమర్పించాలి ఈ ఆదివారాహి స్తోత్రాన్ని నిత్యం భక్తితో పఠించిన లేదా విన్న సర్వపాపాలు నశిస్తాయి దుఃఖాలు రోగాలు ఉపశమిస్తాయి దీర్ఘాయుష్యు మరియు సకల సంపదలు కలుగుతాయని పెద్దలు చెప్తున్నారు శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసుకుంటాను వాటిని విని భగవంతుని కృపకు పాత్రలు కంటు विविधरकालप्रयोजनानि थैंक यू नमोस्तु देवी वाराही जय इङ्कारस्वरूपिणी जपित्वा भूमिरूपेण नमो भगवत प्रिये क्रोडास्तु वाराही देवी त्वां च नमाम्यहं जय वाराहि विश्वेसि मुख्यवाराहि ते नमः मुख्यवारा हि त्वाम। वन्दे त्वाम् अन्धे अन्धिनि ते नमः सर्वदुष्टप्रदुष्टानां वाक्स्तम्भनकरी नमः नमस्तम्भिनि स्तम्भे त्वां जुम्भे जुम्बिनि ते नमः रुन्धे रुन्धिनि वन्दे त्वां नमो देवी तु मोहिनी स्वभक्तानां हि सर्वेषां सर्वकामप्रदे नमः क्वाह्वो स्तम्भकरी वन्दे चित्तस्तम्भनि ते नमः चक्षुस्तम्भिं जगस्तम्भिनि वन्दे त्वां जिह्िणि स्तम्भनं कुरु शत्रूणां कुरु मे शत्रुनाशनम् शीघ्रं वश्यं च कुरुते योग्नौ वाचात्मिके नमः ठचतुष्टया रूपे त्वां शरणं सर्वदा भजे होमात्मके फड्रूपेण जय आद्यानने शिवे देहि मे सकलान् कामान् वाराही जगदीश्वरी नमस्तुभ्यं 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 नमो नमः देहि मे सकलान् कामान् वाराही जगदीश्वरी नमस्तुभ्यं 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 नमो नमः इदमाध्याननास्तोत्रं सर्वपापविनाशनं पठेद्य सर्वदा भक्त्या पातकैर्मुच्यते तथा इदमाद्याननास्तोत्रं सर्वपापविनाशनं पटेद्यः सर्वदा भक्त्या पातकैर्मुच्यते तथा लभन्ते शत्रुवो नाशं दुःखरोगापमृत्यवः महदायुष्यमाप्नोति अलक्ष्मीर्नाशमाप्नुयात् लभन्ते शत्रुवो नाशं दुःखरोगापमृत्यवहा महदायुष्यमाप्नोति अलक्ष्मीर्नाश इति श्री आदिवराही स्तोत्रम् यदक्षरपथभृष्टं मात्रा हीनं यद्भवेत् तत्सर्वां क्षम्यतां देवी नारायणि नमोऽस्तु ते सर्वं श्रीशिवार्पणमस्तु